गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की, पंढरीनाथ भगवान की, गुरुवर प्रेमदास महाराज की। कारण आपणे समाजेरे रीतिरिवाजे प्रमाण दी कडेवरे माई गजानन महाराजेन प्रार्थना करूचू आणि कार्यक्रमेन लगेच सुरुवात करूचू। गजानन मांगुन नेरो दान दे द, दे द रे। गजानन मांगुन नेरो दान दे द, दे द रे। हा, हा। ए गजानन मांगुन नेरो दान दे द, दे द रे। गजानन मांगुन नेरो दान दे द, दे द रे। हा, हा। ए भोळे भगते पे कृपा रे द, हाक मारूचू दोन तारे बालके पे। हात जोडू पगू पडूचू तार आजो आजो रे। हा, हा। ए सेरे आंगर भवा तोन करूचू म आजो भजनेम। हात जोडू चरणे माई सीर मेलू आजो रे। हा, हा। ए गजानन मांगुन नेरो दान आजो आजो रे। गजानन दे द गा नेरो दान आजो आजो रे। हा, हा। हो, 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 हो। करताणी मेरे भाइयो, 64 कलारो मालक, तारे कन प्रार्थना केदे, तारे शिवाय हमार गाडी भोपार जायनी, करताणी तोन सुरुवातेर माई धावा केदे आणि आप जेन भजन कच, भजन तो वो होता है, 13 कोटी पाप कट जाए, भजन कर एक घड़ी। मात्रम पण वो घडी हमेन साधेवाळ छेनी, तरी पण भजनेर निमत लेताणी, पाचवीरो निमत लेताणी, मनक्या जे आतेती चलगे, वोच कारणेती आपण बोलरेचा, तम हम सुद्धा जायेवाळ छा, जाये। रे येन कोई कोनी आये, कोई कोनी। कारण मोठे मोठे संत लोक, राजा सरीक, रावणे सरीक, आतेती चलगेच तो तम हम कुण छा? मेरे भाइयो, एक मनक्यारो जन्म, थोरसेक दन रेताणी काहीतरी लार नामे ठेवा, शिल्लक मेल जावा, शिल्लक मेल। कारण मेरे भाइयो, एक दन जाणोच आतेती, कुण टाळो खादोच मोतेती रे। एक दन जाणोच आतेती। हो, एक दन जाणोच आतेती। एक दन जाणोच आतेती। एक दन जाणोच आतेती, कुण टाळो खादोच मोतेती। करताणी मेरे भाइयो, तम हम से जायवाळ छा संत महात्मा। एक दन जाणोच आतेती। सगो दगो छेई वोरे कन, जरा चमकन रेस धाकेती। एक दन जाणो छ या। ए, आते बलान ले जावे सेन। सगो दगो छेई वोरे कन, जरा चमकन रेस धाकेती। एक दन जाणो छ या। हा, आचे बलान ले जाव सेन, सगो दगो छेई वोरे कन, जरा चमकन रेस धाकेती। करताणी मनक्या, मोते कन सगो दगो तारो मारो काई छेनी, जना पाली भरा जाय, जना कोई मेरे भाइयो रोकेवाळो मळेवाळो छेनी। येरे सारू जरा चमकताणी रा। करताणी मेरे भाइयो, तारो तोन छ काई भरोसो, आज निभगो सवारेरो कसो, करन सुदोर गन गोतेती। एक दन जाणो छ याते। ए, तारो तोन छ काई भरोसो, आज निभगो सवारेरो कसो, करन सुदोर गन गोतेती। एक दन जाणो छ यातेती रे। सोतार मनक्यान सोता भरोसो छेनी। करन मनक्या, तारो तोन छ काई भरोसो, आज निभगो सवारेर कसो, करन सुदोर गन गोतेती। करताणी मेरे भाइयो, थोड़सेक दनेरो जीवन छ, ये जीवनेरे माई करलिया सो काम, भजलिया सो राम, दुसरो आपणेन काई वेवाळो छेनी। करन संत महात्मा केरे छ, नाम कर जीवतो तू रे, मोत वाट जोवेवाळे सेर, कोई छूटेनी वोरे कनेती। एक दन जाणो छ यातेती रे। नाम कर जीवतो लार उर, मोत वाट जोवेवाळ सेर, कोई छूटे कोनी वोरे कनेती। करताणी मेरे भाइयो, तम हम सुद्धा वोच वाटेती जायेवाळ छा जाये। करन हमारे अर्जुन राठोड रेवाळ झुली एंदेर सामुती 21 रुपया, अमोल हरिचंद्र राठोड एंदेर सामुती 21 रुपयार आशीर्वाद आये। धन्यवाद, धन्यवाद। करताणी मेरे भाइयो, आपण कोनी केरे, ई संतेर इशारा छ, संतेर। करताणी मेरे भाइयो, हा, अतराज कोनी, जेन कळगो छ मोतेरो डर, विचारेती वागे बिन घोर, चुक वेली वोरे हातेती। एक दन जाणो छ याते। ए, जेन कळगो छ मोतेरो डर, विचारेती वागे बिन घोर, चुक वेली वोरे हातेती। एक दन जाणो छ या। ए, दास राहुल भजनेमा गारो, बेटे जेन संदेश छ मारो, से आचे रीजो एकीती। करताणी मेरे भाइयो, दास राहुल भजनेम गारो, बेटे जेन संदेश मारो, से आचे रिजो एकमेकेती, कुण टाळो खादो मोतेती। करताणी तमाम से जायवाळ छा जाये। थोडसेक दनेरो जीवन आपणेन खूब बितायेर छ। संत महात्मा के मेले छ, मटी का पुतला मटी में मिल जाएगा, फेर नजर ना आएगा, नजर ना। जीवन भारी भागेरो छ, भारी भागे। अनमोलेरो छ, आन। कारण संत महात्मा के मेले छ, आपण जे केरे छा, ये वात मेरे भाइयो, एक एक शब्देर विचार करेर गरज छ, विचार करेर। करताणी मेरे भाइयो, संत केरे छ, संत। मनक्यारो जलम मारो जरा भागेरो सुदो वागेरो, मनक्यारो जलम मारो जरा भागेरो सुदो वागेरो। हा, हा। हा। हा, हा। हा, हा। मनक्यार जन्म मळो छ भागेरो, एम सुदो वागेरो। करताणी मेरे भाइयो, संत महात्मा ई केरे छ, करताणी हमेन भाग्यती मळो छ, करताणी भाग्य ऐसे कुणाला लाभे। ए भाई, हा, हा। ए 84 योनी आयो परन, आसो सुंदर देह मळो करन। येन तोलेरो सुदो मेलेरो। हा, हा। आओ, 84 योनी आये परन, आसो सुंदर देह मळो करन। येन तोलेरो सुदो मेलेरो। हा, हा। हा, हो, हो। 84 योनी आये फरन, आसो सुंदर देह मळो करन, येन तोलेरो सुदो मेलेरो। असे त्रार मेरे भाइयो हो, जीवन फार सुंदर मळो छ, सुंदर। कारण हमारे चालू सेप अर्जुन महाराज रेवाळ दहेली एंदेर सामती 21 रुपया, आकाश शंकर राठोड फुलवाडी एंदेर सामती 21 रुपया आशीर्वाद आहे, धन्यवाद। उंदरे साथोसाथ हमारे ढोलकी मास्टर सुधाकर कांबळे रेवाळ इठाळा उंदरे सामती 21 रुपयारो आशीर्वाद आहे, धन्यवाद, धन्यवाद। बोलता बोलता वेळ खूप वेजावच करताणी मेरे भाइयो। हा, हा। हा, हो। करताणी जीवन अनमोल छ, के मेले छ, जीव जाय सारू भक्कम छ वाट, जीव जाय सारू भक्कम छ वाट, पण आय सारू एकच। जीव जाय सारू भक्कम वाट, आय सारू एकच याडीर पेट। 9 मिना 9 दन रकाडी नेट, भरागे दन जना तोन काडी हेट। असे त्रार मेरे भाइयो जीवन सोपा छेनी, करतानी फार भाग्येरो मळो छ, भाग्येरो। कारण मेरे